अफ्तारी आइटम्स जो होते हैं, वो आप रोजाना कौन कौन से खरीदते हैं? अफ्तारी आइटम, जैसे कि हम सस्ते जो होते हैं, आम अभी आजकल सस्ता चल रहा है, वो लेते हैं। सेब थोड़ा सस्ता मिल रहा है, वो ले रहे हैं और अपना समोसे वगैरह आएंगे, इस पे कम हुए हैं और यूटी स्टोर से कोई स्टार अपना सामान सस्ता हुआ है, वहाँ से लेते हैं। अभी मैं भी ले रहा हूँ, मैं भी समोसे लाऊंगा, जलेबी लाऊंगा। तो समोसे पे भी 1 रुपया कम करा है इन्होंने रमज़ानों में। अफ्तार में जो चीज़ें इस्तेमाल होती हैं, उसमें खास समोसा वगैरह, जलेबी भी इस्तेमाल होती है। तो इस वक्त आप जलेबी बना रहे हैं, कितना लोग खरीद रहे हैं इसको? माशाल्लाह, सही चल रहा है काम, सही चल रहा है। माशाल्लाह, काम अच्छा चल रहा है, ठीक ठाक बना रहे हैं। क्या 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 प्राइस? 1 किलो 160 रुपये किलो। भाई, रमज़ान में ज़्यादातर, रमज़ान में ज़्यादा खाई जाती है। बड़े शौक से आदमी लेते हैं। अच्छी इसकी गैस की परेशानी है, बड़ी परेशानी थी है। खर्चा तो हो जाता है। रोज़ा इफ्तार करना है तो भाई, तो इफ्तारी तो करनी पड़ेगी, खर्चे क्या करना। इस वक्त तो जो भी चीज़ हो कम है। फ्रूट वगैरह ले लेते हैं, समोसे पकौड़े इनसे ले आते हैं, जलेबी ले आते हैं, कुछ फ्रूट ले लेते हैं। तो खाना आना तो फिर रात को ये तरावी के बाद ही होता है। रोज़े का तो मज़ा जो इसमें ही है बस, इफ्तारी के वक्त। खाना तो फिर एक अलग चीज़ है। अभी आपने क्या क्या खरीदा? अभी तो मैंने समोसे और ये लिए, जलेबी लिए और बस अब फ्रूट वगैरह लूँगा थोड़ा सा, बच जाऊँगा। गर्मी जा रोज़ा आहिनि, इन करे जेको आहे माण्हू हींअर मानी खाइनि नथा इफ़्तारी खां पोइ। पोइ पकोड़ा ऐं समोसनि ते गुज़ारो आहे रुॻो ऐं पाणीअ ते। 4 बजे को 7 बजे ताईं सम 3 कलाक जो कमु आई। छा छा खरीद कनि था माण्हू, घणो करे? माण्हू समोसा आहिनि, पकोड़ा आहिनि, जलेबियूं आहिनि या هي दही बड़ा आहिनि असां वटि मिठा। हिन टाइम समोसो 8 रुपया आहे, जलेबी जेकी आहे 40 रुपया पाउ आहे, पकोड़ा जेके आहिनि 40 रुपया पाउ आहिनि। रमज़ान जो महीनो आहे ऐं माण्हू जेको आहे अफ्तार खां बग़ैर रोज़ो करे नथा सघनि। महंगाई बि आहे, अफ्तारी आइटम्स जेके आहिनि ख़रीद थियनि पिया, समोसा थी विया, पकौड़ा थी विया, कीअं पिया ॾिसो? ख़रीदारी जाम लॻी पई आहे, रुकावट कंहिं क़िस्म जी कोई कोन्हे। अञा ईअं हुजे त भई अॻे हिन वटि 100 माण्हू ईंदा, हाणे जे चारि पंज अचनि था, असां चऊं हा यार, इफ़ेक्ट थियो आहे, पर कोई इफ़ेक्ट न आहे। महंगाई बिल्कुलु कोन्हे मुंहिंजे ख़्याल में। गवर्नमेंट रेट है हमारे जो निकले हैं आज, जो भी है। आज मीटिंग हुई थी। 8 रुपये आलू वाला है, 8 रुपये कीमे का है, 180 रुपये पकौड़े हैं, 160 रुपये जलेबी है। वैसे आम दिन में जो है 9 रुपये का समोसा होता है। रमज़ान की स्पेशल रेट जो है, हमने एक एक रुपया कम किया है। लोग क्या खरीदते हैं ज़्यादा? समोसे खरीदते हैं, आलू वाले और जो है कीमे वाले ज़्यादा खरीदते हैं। समोसे, आलू कीमे वाले और आलू वाले समोसे, पकौड़े भी लेंगे इफ्तारी के लिए। रोज़ाना खरीदते हैं? जी, ज़ाहिर बात है, जो चीज़ अच्छी लगेगी वही खाएगा। टैंग वगैरह पिएगा, जूस वगैरह, रोटी भी खाएगा, उसको भूख लगेगी, फिर सेट हो जाएगा। जिनको शौक है वो तो खाएंगे ना। जिन्होंने चाट बनाई है, जो कुछ खा रहे हैं, वो अपने घरों में खा रहे हैं, यहाँ से भी ले आते हैं। बाकी ये दुकानदार है, वो भी लेकर जाते हैं सारे। रोजे है रमजान भाई, खुशी का है, इसमें लोग पैसे नहीं देखते। अभी देखना, पहली तारीख के बाद लोग कपड़े भी खरीदेंगे, बाजारों में भी जाएंगे। अल्लाह दे रहा तो कर रहे ना। समोसा 8 रुपए का है, बाकी वो कचौरी है, वो 12 रुपए की है, 180 रुपए किलो ये पकौड़े। बस चिकन रोल है, चिकन कचौरी है जैसे। तव्हां छा ख़रीद कयो आहे? पकौड़ा समोसा ख़रीद कया आहिनि, टिक्की समोसा। इलाही महंगाई थी वई आहे, माण्हू रोज़ा कीअं खोले? वीचारा ग़रीब माण्हू कीअं वठनि? हर शइ में महंगाई थी वई आहे। अज़ान खां पोइ मानी खाई छॾनि, रोज़ो खोले। और छा करे माण्हू? पाणी सां रोज़ा खोले, और छा आहे? रोज़ाना इन आइटम्स ते केतिरा ख़र्चा थी वेंदा आहिनि? घटि में घटि 100-150 रुपयो लॻी वेंदा आहिनि। ॿारनि जी फरमाइश हूंदी आहे, जंहिंजे करे रोज़ो संबोसो, दही भलो इहो मस्तु हूंदो आहे। जेको हिन वक़्तु महंगाई आहे, त बि असां जेको आहे ॿारनि जी इहा ख़्वाहिश पूरी कंदा आहियूं। पकौड़ा वरिता आहिनि, वरी चाट वठण वेंदासीं, हुन खां पोइ हलीम वठी, माना पंहिंजे बच्चनि जे लाइ जेको बि आहे रोज़े जो सिस्टम जेको आहे उहो कंदासीं। हम समोसे लेने आए, रश बहुत है, उसकी वजह से मुश्किल से मिल पा रहे हैं। बहुत डबल महंगाई है हर चीज़ पे। अच्छा, महंगाई की वजह से, महंगाई भी है लेकिन फिर भी लोग ये समोसे और पकौड़े खरीद रहे हैं। जाहिर है, जो गरीब तबके के, वो बेचारे तो समोसे भी नहीं खा सकते। जो थोड़े बहुत हैं तो वो ले लेते हैं रोजेदारों के लिए। पकौड़े समोसे लेने हैं, बोतल लेने हैं और ठंडी ठंडी चीज़ें लेने हैं। रोज़े में खुश्की होती है ना, इस वजह से बच्चे कहते हैं कि हमें रोज़ अच्छी अच्छी चीज़ें होनी चाहिए। परेशान हो गए हर कोई, लेकिन फिर भी हर कोई कहता है हम ये भी खाएं, ये भी खाएं, ये भी खाएं। छा ख़रीद करणु आहे? असां रोज़े जे लाइ समोसा, पकौड़ा वग़ैरह जेके थींदो आहे, उहो इफ़्तारी लाइ। तक़रीबन इलाही काफ़ी थो थी वञे, 1500 ताईं थी थो वञे रोज़ानो। महंगाई आहे पंहिंजी जॻह ते, हिन में शक न आहे कोई, पर जेको अफोर्ड करे सघे थो खाई सघे थो, अफोर्ड न करे न खाई सघे थो। केतिरो ख़र्चो थी वेंदो आहे रोज़ाना समोसे? तक़रीबन इफ़्तारी ते 200 रुपया ख़र्च थी थो वञे। फ्रूट वग़ैरह थियो, चाट थी वई। हींअर चाट वरिती आहे, समोसा वरिता आहिनि ऐं कुझु फ्रूट वरितो आहे घर जे लाइ। बड़े लिए। दही बड़े लिए? जी। रोज़ाना लेते हैं? रोज़ाना लेते हैं, बच्चों को पसंद है। अब ज़रूरी तो है लेकिन महंगाई के हिसाब से लोगों ने शार्ट कर दी है, क्या करें हम? पहले दस्तरखान भरे हुए होते थे, आजकल दस्तरखान खाली है। फ्रूट तो कीमत खरीद से बहुत ही बाहर है ना। सिर्फ आम थोड़े सही रेट चल रहे हैं, आम पे गुजारा कर रहे हैं बस। और अफ्तारी आइटम समोसा, दही बड़ा, पकौड़े में? पकौड़ियाँ बना लेते हैं बस। समोसनि वग़ैरह ते तक़रीबन 200-250 रुपयो ख़र्चो अची थो वञे। दही भला महांगाई आहे, 10 रुपया समोसो थी वियो आहे, पकौड़ा हर शइ महांगी लॻी पई आहे। इहा घर वारनि जी डिमांड आहे या तव्हां पाण ई वठी वेंदा? न, उहो डिमांड आहे। रोज़ा आहे त माण्हू जी दिलि चवंदी त उहो खाए फ्रूट ब्रूट। भलारो महीनो आहे। हाणे 100 रुपये जो मां फ्रूट वरितो आहे, ॾिसो न, 2 सेब मिलिया, 6 केला मिलिया आहिनि बसि। त पोइ हिन खां बहितर आहे त महांगाई बि आहे त माण्हू मानी खाई छॾे, इन्हनि ते ख़र्चो न करे। मानी बि खाए थो, पर हिकिड़ी माना 12 महीने ते जेको थींदो आहे रोज़े जे इफ़्तारी, हुनजे करे दिलि चवंदी आहे माण्हूअ जी। नाज़रीन, रमज़ान जो बाबरकत महीनो जारी आहे। इन हवाले सां अफ़्तारी आइटम्स माण्हू तमामु घणे शौक़ सां ख़रीद करे रहिया आहिनि, जीअं त समोसा, जलेबियूं, पकौड़ा, दही बड़ा, इहे तमामु शयूं जेके आहिनि तमामु शौक़ सां माण्हू ख़रीद करे रहिया आहिनि। ऐं इहो बि उन्हनि जो चवणु आहे त महांगाई जे बावजूदु हू ख़रीद करे रहिया आहिनि, छो त इहे जेके अफ़्तारी आइटम्स आहिनि इहे दस्तरख़्वान जी सूंहं आहे। कैमरामैन सईद भयो सां गॾु नौमिता गुल, KTN news, Sukkur.